जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर नया ब्लॉग में। मैं हरों आप मन के अपर्णा, अउ आशा करथों कि आप मन बहुत अच्छा होहू अउ महूँ ठीक हों। त संगवारी हो, आज चैत्र मासिक में आज नवरात्रि के नवमी के दिन हे, तो आज हमर दुर्ग के चंडी मंदिर के ज्योति विसर्जन होत हे, जेकर लिए मैं निकलत हों अपन घर से। तो मोर ब्लॉग में आप मन एंड तक जरूर बने रहना। सो संगवारी हो, देख सकथो, मैं आए हों माता रानी के ज्योति कलश के विसर्जन देखे बर अउ आप मन ला भी दिखाए बर। तो यहाँ पे देख सकथो, ज्योति कलश के विसर्जन होवत हे अउ यहाँ पे देख सकथो, माता रानी के लिए कितना अच्छा इंतजाम करे गे हे फूल वूल के। यहाँ पे ये मतलब एकदम हमर दुर्ग के प्रसिद्ध मंदिर हे, जहाँ पे बहुत बाहर बाहर से मन आथे अउ यहाँ पे माता रानी के दर्शन करके जाथे। अउ ओकर बाद में चलत हों आगे की ओर। यहाँ पे दिखात हों, बच्चा मन, लेडीज मन सब लेटे हुए हे जमीन में। अउ यहाँ पे बहुत अच्छा से होवत हे अउ कम से कम 501 ज्योति कलश निकले हे। ये टाइम ज़्यादा नहीं निकले, सिर्फ इतना ही निकले हे। यहाँ पे लस्सी, पानी पाउच जो भी हे माता रानी के लिए अपन से जितना भी हो सकत हे सब करत हे अपन तरफ से। अउ ये हरे हमर चंडी मंदिर, अउ यहाँ पास से जस्ट सामने से निकलत भी हे। अउ देख सकथो कतेक भीड़ हे यहाँ पे। अउ मैं भी यहाँ हड़बड़ हड़बड़ निकले रहूँ अपन घर से, लेकिन टाइम पे मैं पहुँच ही गे हों। जय भगवान जी, माता रानी सबके मनोकामनाएं पूर्ण करें। ओकर बाद देख सकथो यहाँ पे मैं हा अतेक भीड़ में खड़े ही हों, अब का करहूँ, काबर कि आगे तो जा नहीं सकों, आगे जाना मना रिहिस हे, लेकिन थोड़ा देर में मैं आप मन ला दिखात हों आगे की ओर। ये देख सकथो कितना संभल के जात हे। अउ यहाँ पे सब झन अपन सेवा में लगे हुए हे। यहाँ पे ये भैया सब झन ला पानी पूछत रिहिस हे, लस्सी भी पूछत रिहिस हे, अउ सब आराम से अभी होवत हे। यहाँ पे पुलिस कर्मी मन भी रिहिस हे, काबर कि लड़ाई झगड़ा सबसे ज़्यादा होथे अइसन भीड़ भाड़ जगह में। अउ यहाँ पे माता रानी के कलश के विसर्जन होए बर देखो जात हे, अउ बहुत अच्छा लगिस मोला भी। अउ ये हरे तालाब, जहाँ पे ज्योति कलश विसर्जन होवत हे। ये ज़्यादा दूरिहा नहीं हे, ये चंडी मंदिर के थोड़ा से नज़दीक में ही हे, लेकिन सुबह 6 बजे से निकलथे अउ कम से कम 11-12 बजे तक ले हमर मन के ज्योति कलश विसर्जन हो ही जथे। यहाँ पे देख सकथो, यहाँ पे भैया मन सब झन के धीरे धीरे करत हे। अउ बहुत लंबा लाइन भी हे, 501 ज्योति कलश विसर्जन होना बहुत बड़ी बात हे, काबर कि इतना झन इतना श्रद्धा भक्ति से यहाँ पे आए हे कि अतेक भीड़ भी हे। अउ ये तालाब में हमेशा होथे। अउ यहाँ पे देख सकथो भगवान के लिए कितना मतलब श्रद्धा भक्ति हे भाई, बहुत भीड़ रिहिस हे। अउ यहाँ पे पंडाल वंडाल के भी व्यवस्था करे गे हे। अउ भयंकर धूप रिहिस हे, इतना धूप में यहाँ पे ये देख सकथो भजन कीर्तन भी होवत ही हे। अउ संगवारी हो, आप मन मोर कमेंट में जरूर बताना कि आप मन के घर साइड आप मन गे हो कि नहीं गे हो अपन डाहन के मंदिर के ज्योति कलश विसर्जन देखे ला। मोला तो बहुत मन रिहिस हे अउ आखिर मोर इच्छा पूर्ण हो ही गे माता रानी के कृपा से। फिर संगवारी हो, मैं अपन घर के लिए निकल गे हों, ज्योति कलश विसर्जन हो गे अउ अब मैं यहाँ सीधा हो, माता रानी के ज्योति कलश विसर्जन हो गे हे, तो अब मैं जात हों अपन घर। अउ मोर अइसने ब्लॉग ला देखे बर संगवारी हो, मोर चैनल ला अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो जाओ जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो।